जय राम संगवारी हो, त आज हमन आ गए हन ब्लॉग बनाए। ब्लॉग बनाए हस? हाँ। के वीडियो बनाए हस? हाँ, ब्लॉग बना, वीडियो एकेच्चे। त संगवारी हो, आशा करत सब बने बने होइहा। त आज हमन ब्लॉग बनाए आए हवन। थोड़ी रही त सब। हाँ, हाँ। सब बढ़िया से होही। हाँ, हाँ। त ब्लॉग बनाए आए हन आज, लेकिन अभी ताला बंद हवा त चाबी ले गए हे। आधा घंटा बनाए नहीं आए संगवारी हो, हमन आए हन वीडियो बनाए बर बहुत दिन बाद, हाँ, हाँ। 12-13 दिन बाद। त वीडियो वीडियो कैसे शूट करथन अउ मस्ती मजाक जैसे भी रथे, आप मन जानत तो हवा, तेला हम ब्लॉग के थ्रू बताथन। त आप मन हमन के ब्लॉग में बने रहिहा। त लेवा बताथन हम। तेरा भाई आज वीडियो बनाए शूट करथन तेला। हाँ। त बने रहिहा। दिल के बात बतावा कैसे, के दिल के बात बतावा कैसे, हो गए हे रोग मया म मोला, ए रोग के इलाज करावा कैसे। ये देख सकत हा, अभी हमन के ताला चाबी खोलत हे, माने दरवाजा हा। चाबी लेके रिहिस हे, आधा घंटा बाद आए हन। तब प्रवेश करत हन, देख सकत हा आप मन। तो भाई, ए, ताके चमकत हस रे टूरा। टीवी ल हेर दे हे, एसी वैसी लगे हे, पूरा होटल में आ गए हमन वीडियो शूट करे बर। कैसे रे? थोड़ा बढ़िया खुशबू यहाँ के नहीं, सेंट लगाए कुछ लागत हे। हमन आ गए होटल में वीडियो बनाए बर, आप मन देख सकत हा पूरा किचन विचन के पूरा साथ में है यहाँ। यहाँ अभी हमन 4-5 महीना रहबो अभी यहाँ, देख सकत हा अभी। पूरा इनके चलत हे, यहीं रहबो हमन, नहीं आए कुसुम, हमारा सब पहले घर ला भगवा दे, आज यहीं रहबो हमन, नहीं आए, बुकिंग में रहबो यहीं आज। डीजे चला कैसे रे बुका? डीजे चलही ना। त संगवारी मन के ब्लॉग में बने रहिहा, आप मन ला फुल हंसाबो अउ रोवाबो। और हमन के कैमरा भी सेटअप होत हे, अउ बाकी मन से बनाए नहीं अभी। का हो गए हे? जल गे रहे काय रे? त संगवारी देख सकत हा, अभी पूरा सेटअप चालू होही, ओकर बाद अब हमन वीडियो बनाए के स्टार्ट करबो। अब ओती हमन के नरसिंह आत हे वाला, देख सकत हा। तो संगवारी हो, अब कुछ ही क्षण बाद हमन के वीडियो स्टार्ट होने वाला है। त नरसिंह भाई आत हे, वो वीडियो में ले लेथन, फिर कही हमला नहीं ले के। राकेश काय करत हे मेरा, देख सकत हा आप मन, कैमरा ल करत हे सेट, अउ टुरा एती ओती घूमत हे, अउ बाकी आदमी आत हेवय, ओमन ला लेहे गे हेवय। त नरसिंह आगे पूरा खूंखार। हाँ, ले आ, अंदर आके खा दे। देख सकत हा पूरा क्षेत्र के। एकर सीधा मार त हाथी लूट त खजाना। पूरा हमन के रूम के साफ सफाई होत हेवय, देख सकत हा सब पूरा भीड़े हे, जोरों शोरों से काम चलत हे। गलत समझ काय रे? क्या अब तैयारी, देख सकत हा, तैयारी होत हे। लोकनाथ, दो शब्द कुछ। ठीक है, समझ गया। त देख सकत हा आप, जल्दी सामने आ। ये दे, आज हमन के जाने वाने, कुछ बोल देते हैं उनका। एको ठो डायलॉग वायलॉग। हाँ, बोला था कि झउहा में गोबर नहीं है, तब फेंकथस काबर? हाँ। कि झउहा में गोबर नहीं है, तब फेंकथस काबर? अउ तोला मोर से मया नहीं, त देखथस काबर? चमक के भाग गया। त कुछ दो शब्द ताए। दो शब्द, दो शब्द। ताए यार। मैं अपन कंपनी छोड़ के आए वीडियो बनाए। होथे मया का बताना तैं। मया के दीवाना मैं होथे। त संगवारी हो, हमन के अब गेटअप चघत हे सबके, देख सकत हवा, मैं दे छत्तीसगढ़िया बन गए हैं, सब तैयार होथे, देख सकत हवा। छोटे गाड़ी चला देना, गाड़ी चला देना, माइनस का, ये सुन जरा, हे, धुम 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 धुम, हे, धुम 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 धुम, हे, धुम धुम। निकाल, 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 निकाल। वो लास्ट में, वो लास्ट में। पूरा झुका के ऐसे। देख सकत हा। छत्तीसगढ़िया। सलमान खान, हिरन, हिरन। हिरन, किधर है हिरन? ऐसा बात तेरे को बोलने का नहीं। बाबा सीधी बात हो जाएगी। तैयारी। तो संगवारी हो, अभी देख सकत हा आप मन। सलमान खान ला अउ उर्फी जाफी ला देख सकत हा। अरे राहुल, ले लाज। घर में घुस के मारूंगा, सातों को साथ मारूंगा, एक साथ मारूंगा। राहुल, नाच ना। वो कथी रे, चीज दे, कथी अरे। चीज रे। एक ठो हाथी हरे का, ओला बांध के देगा ना। लवंडिया लंदन पे जाएंगे। भारी बकचोदी हो जाथे तुमन के। दिमाग खराब कर देथव मोर। यदि सलमान खान के नहीं दुआ, अक्षय कुमार, गरीब अक्षय कुमार। चल, एक राजा रहो, राजा। राजा, राजा, राजा रहो। मैं आया हूँ, कोरी, कोरी। मोला बुलाया गे हे, अरे, मोला बुलाया नहीं तू। मोला बुलाया गे हे 25,000 रुपया में, मैं आया हूँ 25,000। हमन के वीडियो अब स्टार्ट होत हे, देख सकत हा सब अपन अपन गेटअप ला पहिन डारे हे, त देख सकत हा नहीं आए। त बने रहे हमन के ब्लॉग मा, मजा ही। लाइक, सब्सक्राइब, कमेंट, शेयर ट्यून चेंज रे बाबा। त बने रहे हमन के ब्लॉग मा, संगवारी हो। स्टार्ट। Video shoot start. तो संगवारी देखत हवा, वीडियो शूट जस्ट स्टार्ट करे त कॉल आ गे आईफोन में ओकर। ए, एमसी स्टैन, एमसी स्टैन, एक बार, एक बार, एमसी स्टैन जैसे। हेलो। पीछा बेबी। करा रे। थोड़ा एमसी स्टैन में दिख रहा है। एमसी स्टैन कम, चाय वाला ज्यादा दिखत हे। चट से। रीटेक, चल राकेश शुरू कर। बोतल गिर ही जाने रे। हाँ। बोतल गिर जाही। देख। अब कुछ बोल। बस, बस। चल, आ जाते कैमरा में रे। हाव, हाव। ता थोड़ी आथस। राव साहब, एलविश यादव, बिग फैन। चल, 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 ठीक है। चल, 3, 2, 1, स्टार्ट। यार, संगवारी हो, आप मन ला हमन के छोटे से ब्लॉग कैसे लगिस? त ए वीडियो ला आप मन ला पूरा देखना हेवय अउ फुल मजा लेना हे। त सीजी हबीबी यूट्यूब म आप मन सर्च मारिहा अउ बिग बॉस लिखिहा, आ जाही। सीजी हबीबी सर्च मारिहा त आ जाही। आप मन ब्लॉग ला देखत होइहा त, अउ ऑलरेडी वीडियो ला देख डारे होइहा त, तो और बहुत अच्छी बात है का देवा। त आप मन भी ए चैनल ला हमन के सब्सक्राइब कर लहा अउ जानत तो हा कि वीडियो शूट करथन, ओमा के जैसे भी रथे, कैसे वीडियो शूट करथन, थोड़ा मोड़ा नोक झोंक, कॉमेडी, एती ओती, हंसी मजाक जैसे भी रथे, सब ले हमन ब्लॉग के थ्रू आप मन ला बताथन। त आप मन ए चैनल हमन के सब्सक्राइब कर लेवा। त लेवा मिलथन अगला वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, टाटा, सब बढ़िया रहिहा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।